संगवारी हो कैसे हवा, हवा नहीं तो भरवाला, फिर बढ़थन आगू। ओके। संगवारी हो, आज बात करबो गुड़िया गोरखपुरिया के। हेलो दोस्तों। हेलो। आप लोग हमारा सपोर्ट कीजिए, बहुत वीडियो स्लो हम लोग का चल रहा है। आप अउ ऐसे कहत हस कि वीडियो चलत नहीं, त तोर वीडियो तो हर वीडियो चलथे। अउ कोई मन ऐसे गांजा खा के अश्लील वाला वीडियो बनाथे ना, वो तो चलबेच करथे, वो महा चलथे। आज हम हाँ तो संगवारी हो, गुड़िया रानी आज पगला गे हे, वैसे चूमत हे। अच्छा। हाँ। पगला गई है, आप लोग देख सकते हैं। रुका, रुका, रुका। हाँ, हमन ला तो दिखतेच हे कि वो पगला गे, अउ पगला गे तो बढ़िया करे, लेकिन तैं ऐसे वीडियो बनात हस ना, वो माना नहीं जाए संगवारी, काबर कि तैं वीडियो बनात हस, वो भी बंद कमरा में करना चाहिए वो सब चीज, लेकिन तैं सोशल मीडिया में बगरात हस। डार्लिंग, तू पहले से कितना बदल गया। हाँ, मैं तो बदल गया हूँ। मैं कैसे से वीडियो देख के ना कोई भी बदल जाही संगवारी हो, काबर के ना ऐसे वीडियो बनाथे कि हमर दुनू भाई सेव पति देव खाती बाप। अब वो बेंदरा सकल के, तैं वीडियो बना या फिर एती तेती छू, एक काम कर, या फिर वीडियो बना या फिर एती तेती छू। अउ ऐसे तो सोशल मीडिया में बगरात हस ना एती तेती छू के। जिकी सारा सर करा सा गुलामी न करो, उस काहे मुहिम धर देवे का जुबान निकाले। करा सा राज की सारा सर करा सा गुलामी न करो, उस गुंडे के दिल पर तू राज करा सा। काहे मुहिम धर देवे का जुबान निकाले। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? मोला तो लगथे मन पगला साले मन। संगवारी हो, घर में रहत होही ना, तेकर से कच्छु नहीं होत होही, लेकिन जैसे वीडियो बनावे, कैमरा चालू करथे, तेकर हरकत अउ असली रंग ह दिख जाथे संगवारी हो। काबर के इसने हरकत करथे अउ इसने मतलब बढ़िया लागथे, ओकर नाम से यूट्यूब वीडियो में बगरा देथे। वाह, क्या सीन है। तो संगवारी हो, फेविकोल ह तो लकड़ी जोड़े काम आथे, लेकिन एमन जैसे कैमरा चालू होइस, ते एक दूसरे में चिपक जथे अउ ऐसे वीडियो बनाथे कि देखो। अरे, कितनी बार समझाया है, ये फेविकॉल का मजबूत जोड़ है, टूटेगा नहीं। फर्नीचर का साथी, जिसकी निशानी है हाथी, फेविकॉल। अरे बस रे भाई, इतना ज्यादा चिपकबे ना तो हड्डी वड्डी टूट जाही। ये गुड़िया गोरखपुरिया मन ऐसे कुछ हरकत नहीं करिहो तो हो नहीं सके संगवारी, हमेशा उटपुटांग अउ उल्टा ही करथे। अउ देख लो संगवारी कि ए जगह लड़की मन सिंदूर पहिनथे, लेकिन नहीं, अपन डौका सिंदूर पहिनाथे। तुझको ही दूल्हा बनाऊंगी। मोला तो लागथे संगवारी हो कि एमन शिलाजीत खा के वीडियो बनाथे, बड़का दई, ए बड़का दई। सारे मिलके हमको पागल बना रहे हैं। त एमन ना मिलके हमच मन ला पागल बनाथे। मानत हन कि तुमन डौकी डौका, अउ डौकी डौका कुछ अच्छा वीडियो बना सकत हा, कॉमेडी वीडियो बना सकत हा, लेकिन एमन ला तो रोमांस वीडियो बनाना हे, अउ ऐसे रोमांस वीडियो बनाए चुम्मा चाटी वाला, एतिल छुअत, ओतिल छुअत हे। अरे भगवान। खलबली भइल बवाल हो बंगाल अगरा, कइले बा कमाल, हा, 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 हा। इतना तो स्मार्ट ब्यूटीफुल है। अउ ये जगह टूरियो के होंठ ल छुअत हे, ते टूरी महागारी देथे, लेकिन काय करही, डौका हे, रील बनाथे, बनान दे। चुरा के दिल मेरा। ए दे, यहू जगह वही कांड कर दे संगवारी, नहीं, वीडियो बनाना जरूरी है, लेकिन एती एती छूना भी जरूरी है। काबर कि इसने में ते मला लाइक अउ सब्सक्राइबर मिलथे। सही पकड़े हैं। आवा भोजपुरी अंदाज में, जिसकी बीबी। हाँ, आगे न, वैसे भोजपुरी स्टाइल में त कनिहा ल मटकात हस ना। पलंग पर सु। अउ जो तैं ऐसे हरकत करत ना, खेखर्री बेंदरा वाला, वैती तेती छुअत हस, कनिहा ल मटकात हस, वैसे ऐसे मन वीडियो बनाए बर कैमरा चालू करथे, ए टूरा ह ना सनन गोली खा डरथे। त ये टूरा तो शिलाजीत खा के वीडियो बनाथे संगवारी, बड़का दई, ए बड़का दई। हाँ बेटा, का दुख लगो क्या मेरे? त शिलाजीत खा के रील बनाथे संगवारी हो। मरही के बाटे तो मार दो न जान से, कहीं के। ये सब का देखना पड़त हे संगवारी हो, कका, ए कका। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। त हमर कका ना बन के अंधा हे त कुछु नहीं दिखा तोला। ए दे, अउ त ऐसे हरकत करबे अउ वीडियो बनाबे तब तो हमन छोड़न नहीं। ये बड़ी अच्छी बात कही आप। त ये गुड़िया गोरखपुरिया मन के बकलोली तो चलते रही संगवारी हो, त वीडियो बने लगे तो वीडियो ला लाइक अउ हमर चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब जरूर करहा संगवारी हो। त मिलथन अगले वीडियो में संगवारी हो, जय जोहार।